मागणा भोजी खाइबा पाही बस जाक उठी आसीब भाई काम देखो 111 दब भातटे हब हब डालीटे हब हब भातटे हब हब डालीटे हब हब हाँ सेपटे किए बिना निमंत्रण पशिगला कौन एते भी को दस सेकेंड भल मु पाइली सुन पापुड़ी दे चुटी चाची देलु नंडा मुहेली मते धोका दे गांडू साथे रखिलु भाई खर्च पाई पैसा कोठु आसीबो ना बोले दरकार पड़ले महिला समितिर सुधा उठिबो इलो बोलो चलिबो पटे हब हब भाई काम रे कौन 111 दब नाई रे खाली खाई दे चली जीवो ओहो बजेट टिके बढ़ी जीवो आयो काटा भारी खराब निमंत्रण रहिला प्रिया निश्चय आसीबो बाट खर्च पछिबो प्रलय दब बिकॉज आमर सबु रोसई शकुंतला गुआ गियरे हबा A few moments later.